नमस्कार दोस्तों, आप भारे रे मारवाड़ी आवाज न्यूज चैनल ने, मूं तो आदि सवाराम परिया। आज ओपे आयो हिरोई जिला रे रोहड़ा गांव में, जो आपने ध्यान है कि सरकार रे तरफ थी ग्राम सेवा शिविर लागे रियो है, यानी गांव वालों रा कोई दख वेता वणे शिविर में काढ़वा रो। पर रोहड़ा में एने शिविर रो कीधो है बहिष्कार, यानी बारे दे रिया है गांव वालों धरनो। क्यों कि आपने ध्यान में चार गांवों रा खंडन परियोजना निरस्त रा हारू कोई ना कोई कटे आप भारी वे के काले बीजेपी वाला नेता ने घेरिया था, जटे मीटिंग की बटे गा था, यानी कटे नेता फूटे जा रिया है, सरकार कोई ना कोई काम कर वणनो विरोध है वेरी। आप भारे हको कैंप में कोई एक मनक आवे री नहीं है। अटे जो अधिकारी आई है वे बैठा है, अने कोई काम नहीं वेवा ती, आप भारे हको सो कोरे बैठा है, यानी पूछे यो कटे का है दख दुको है, होए वाला नहीं आता ना, आप कोई हेड मारने की कोशिश कीधी के नहीं कीधी। नमस्ते सर। नमस्ते। साहब, अटे शिविर लगा रियो ने, अने में कोई घूमे वाला या कोई नहीं आवे या का है, ये तो पता। तो कैंप में जो राज्य सरकार द्वारा जो अमेठी मेटा प्राइवेट लिमिटेड के लिए 800 एकड़ जमीन के लिए जो परियोजना प्रस्तावित है, उस परियोजना के विरोध में इन्होंने कैंप का बहिष्कार किया। हमने इनको समझाइश करने के लिए, हमको जहाँ उनका धरना प्रदर्शन चल रहा है, वहाँ हम गए, समझाइश की कोशिश की, लेकिन गाँव वाले इसके लिए, हालांकि सब बहिष्कार कर होगा और उन्होंने एक महामहिम राष्ट्रपति के नाम से ज्ञापन दिया है। तहसील कार्यालय। ए कह रिया है कि मैं जो ई सरकार रा आदेश था, वणे हिसाबे मैं हिंग अधिकारी अटे आया था, या खुद साहब प्रभारी ही, पण अटे सब जणा आया, पण गोमे वाला कोई आया नी था। तो आप भारे हको एक गोमे वालो आवे ने कोई वणो दख गावियो नी है। अधिकारी हिंग बैठा ही, अने कटे ने कटे खनन परियोजना कमलेश मेटा कास्ट के विरोध में जनता अतरी परेशान है कि सरकार रा कोई शिविर में हो, कोई भी काम में हमें विरोध अतरो जाहिर हुए, पर अये तक कोई सरकार हले री ने डले री नी। नेता बात आगे पहुंच रिया नहीं है। आपने खुद जान रहे कि नेता आगे जान घेरे रिया, पर नेता बोलवा, नेता अटाला नेता है वे जो जनप्रतिनिधि बणन और खुद ने जाने को कदू को काम हाले रिया में पे जयपुर अटाटी जनता सुनाव देन मेले री आगे के मोरो कोई काम वे के मोरो कोई दख वे तो आगे गावे, पण वणो धके वणो रे क्षेत्र में का काम वे री वणो खुद ने नी ध्यान है। एरा ही अटाला नेता। तो आपने ध्यान है कि खनन परियोजना पे धरना माथे जाए ने पे पूछे ये कि वणो दख का है का ये तक नी रे नी है। अटे रोहड़ा जो शिविर है, ग्राम सेवा शिविर में एक भाई साहब आया था अटे कंप्लेन, यानी एनो दख तो वो अटे गावणा आया था ने पाछो वो दख ले री है, क्यों ले री है वो आपे पूछो। भाई साहब का नाम है? बाबूलाल है। बाबूलाल है। का है तो कंप्लेन करवा आया ना, पाछो क्यों ले री है? कंप्लेन करवा तो आया तो, पर वो नहीं था, तो वो कमेटी, संघर्ष कमेटी वाला बहिष्कार करेंगे। तो वो ध्यान परियोजना में पासे नहीं देना, कौन वाला है। तो तो करे दिया तो भाई एक कंप्लेन लेवा का। यानी थे विरोध में? तो मैं कंपनी विरोध में जो ने, तो विरोध में यानी आप पास कंप्लेन ले? हाँ, वापस। दख का को? मोरे दख को तो बहुत साल थी मेघवाल वास है, मोरे इंदे अटे एरिया रे में पानी बिल्कुल नहीं आवे री। टेम्पो में का कतरी वेरा रिपोर्ट दी थी मैं। प्लस ओटाराम जी मंत्री जी आई है, सांसद जी आई है, घणा राइटिंग में वो दी थी। तो ये जो होंगी तो और अब साले। यानी मोटा मोटा नेता आवे वणो धके थे दे रिया तो खबर था? नहीं। यानी है बटे रे बटे। है बटे रे बटे। ठीक है, एक वो गवर्नमेंट एक कागज आई तो बोल के, हाँ। तो बन्ने में एक फॉर्म बता रहे रियो 5 लाख में। बस स्टैंड मेघवाल वास होते हुए सनवा कॉलोनी के बची गलियों में पाइपलाइन बिछाने का कार्य हो जाए। आगे वो हाले रियो तो पुण्य, और पुण्य रो मतलब वो मने ही ध्यान नहीं। खूब जणन फरे फरे ने पूछी, पुण्य रो मतलब तो वो कम हूँ। तो 5 लाख रुपया की मांगू? वो मोरे सरपंच साहब ने मोरे पूछवो। सेक्रेटरी साहब का? सेक्रेटरी साहब थे तो वो तो सिस्टम री गलती है। सिस्टम में गलती है तो 5 लाख तो सिस्टम थी तो खत्म आई अभी। वही है ना, हाँ? ये लीधा भाई जिस सिस्टम था वो बता रहे। हाँ, यूं क्या तो वो कौन 5-5 लाख रो सिस्टम को गड़बड़ करे। हाँ। 5-5 लाख रो। तो पता हजारों में तो कई कम हुआ। ये रो तो हमें पास वो तो चलो ठीक है, वो मने ध्यान है तो मने स्टैंड थिएटर उनके वो कम नहीं हुआ। ये रो कम तो एक हारी बात 42 पीडीएफ है। अरे दुनिया भर रो काम हुआ, बे धरातल माथे का है ने, रियल का है वो, पे जो है। ए कह रिया है कि हकीकत में कागदियों में काम बता रही है, पण हकीकत में अब भारवा जाओ बठे एक कांकरो ही हरकियो नी है। ए खुद कह रिया है कि बठे कांकरो ही हरकियो नी है। कागदी लेन खुद भाई साहब आया है कि भारा पर 5 लाख रुपया हेरी में काम तो हुओ है, पण अभी तक एक भाटो तो हरकियो नी, नो काम गो तो गो कठे? 5 साल थी, यानी जण दाड़े सरपंच साहब शपथ लीधी थी, वण दाड़े थी एनो पाणी बंद हुओ तो। देखो, आज 5 साल पूरी हुई, 12 महीना एक्स्ट्रा ही लीधा, तो अभी तक अणोने कोई पाणी री सुविधा दीधी नी है। यानी कठे न कठे थे अरे भारत में रहता नी हो, कठे बीजा अलग थी, था अलग संविधान है। मोरा वैसे हाँ। कभी मोरा हक है। हक नी है। ना, मोरा हक है। अणे गांव में नी रहता, के वोट नी देता, के। मैं कहूँ तो सरपंच साहब ने वोट नी दीधा, मोरे मोहल्ला वाला। हाँ। ये बीजेपी वाला ने एरिया वाला है कांग्रेसी। तो काले उठन तो ये भाई के थे तो एमएलए साहब ने, एमपी साहब बीजेपी वाला ने वोट नी दियो, तो मैं तो खुद कह के थे, घर खाली को करा। तो करावी, बीजेपी री सरकार है। हाँ। मोदी राज्य सरकार अणो रे, केंद्र सरकार अणो रे। हाथ में सब है, जो इच्छा है वो हाथ में। ना, ना। सब हाथ में। जनता, जो जनता है के जिस पीएम बणिया है ना, सीएम बणिया है ना, सरपंच बणिया। वो तो अबार वो जो मेटा केस बारो जो हाले रियो है, अने मैं बहुत ध्यान पो पड़ी। तो बीजेपी कन्ने हाथी है। ठीक है। कोई बणी है तो बीजेपी है वणा हाथी, नी बणी है तो है पब्लिक हाथी। बणी तो वो ध्यान पड़ी तो अबार तो ही कुर्सी माथे, ने पछे रोड माथे फरता आवी। अठाला सरपंच तो हाथी नी है। ना, अठाला सरपंच तो मों हाथी बिल्कुल नहीं। वो तो अपने आप ने धीरूभाई अंबानी है, मैं जाणे तो प्रधानमंत्री तो वो ही है। वो जो करी वो फाइनल है। यानी रोहिड़ा रो प्रधानमंत्री। रोहिड़ा रो प्रधानमंत्री। हाँ। अपने आप ने समझी नहीं है। देखो, कथा, कथा ये रहता है। तो हल्का तो 36 आवे ने 36 है। आप भाई साहब कह रिया है, देखो, खबर था भैया, प्रशासन आई वे तो वही खबर दियो, नेताजी वोट लेवा आवे वही खबर दियो कि मने वोट नी दीधो, जको थोरो गल्लो पाणी कापे रियो। एरा एरा भाई साहब कह रिया है, पण सरपंच साहब ने हरम कठे आवे? एक बार मूं खुद अंतिम पहला जाइन बठे बेड़ा रोई, आदमी रोई री है, सोरा रोई री है, पण सरपंच साहब रे कोई कोना थी जीव हर नी है। खुद इमे दिमाग ढाई री है। शिविर एरा एरा कई सरकारें करावी है, भले शिविर में ज्ञापन दे देन थाका मंत्री हरकम दीधा ही परो, एनी कठई न कठई मंत्री एने में भेळा वेवा ती एनो रो काम वेतो नी है। तो अबे सरपंच साहब के पूछे, ये सेक्रेटरी साहब दे तो मनो ने पूछे, ये को काम किधर है सेक्रेटरी साहब?